चपा दो गुड्डू, वहाँ बड़े मन हाबे। उके डहर कुला करके पाद देन भौजी, शरम घलो नी लागे, पदई घलो हो जाई। कैसे हो गे वो? तुतरू बस ला बजा। जोर से कखई में, मैं चड्डी में चिरक डरा तैसे लागे। अब्बड़ बेर हो गे आज के उठई हा, यहाँ पंग पंग ले पहा गे हे दई। जम्मो द्वार अंगना ल बहारे बटोरे लागही। हाय, काली बजार के मुर्रा ल सौंखे सौंख में अब्बड़ अकन खा डरेंव दई, अलकरहा निकलत हे आज। ए तोर मुर्रा मा का जादू हे गा, पदरी मोला बना दिए ना, ए पदरी मोला बना दिए गा, पदरी मोला बना दिए ना, ए तोर मुर्रा मा का जादू हे गा, पदरी मोला बना दिए ना। सुनो, सुनो, सुनो। सुनो, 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 हमर गांव में पहली बार पाद प्रतियोगिता रखे हे। जेन ह लंबा समय तक ले पाद मारही, ओला 10,000 इनाम दे जाही हो। यहाँ का पाद प्रतियोगिता दादा, अपन ददा पुरखा म नी सुने रहेन हमन ह। लेकिन बने घलो होथे, लागथे भगवान मोरे बर करवात तइसे लागथे। 10,000 इनाम हे, घर में पादथन तेला ओकर जाके पादबो, बढ़िया 10,000 आ जाही। ए, जात ददा, जाहूँ, नाम लिखवाहूँ मोर। अरे फदामा, ते काबर खुश होसत रे? कहीं हीरा मोती पा गे हस का? अई, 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 अभी ते नी सुने हस या, कोतवाल हांका परिस तेला। सुने हों रे फदामा, सुने हों। मैं नी भेजों भाई इसने पादे फादे वाला प्रतियोगिता में। ते उहाँ जाके मोर नाक कटवाबे, कोई जरूरत नहीं है उहाँ जाए के। ते हा चुप्पे रह, डोकरा नहीं तो। अरे भाई, 10,000 इनाम रखे, इहाँ पादत हों तेला उहाँ जाके पादहूँ। 10,000 घर के काम में लग जही ते हा। अरे फदामा, ते काबर झपात हस वो? एमे जे ह जोर से पादही अउ जादा देर तक ले पादही, उही ह जीतही। अउ ते कोनो बीच में रुक गे, त होगे नहीं बेइज्जती मोर। ये दे डोकरा, चलत फिरत अतेक पान पादत हों, हई, अउ उहाँ जाहूँ, कांख के पादहूँ त कतक जोर से निकलही। ले भाई, जाहूँ कहत हस ते जात रह। देख भाई, फेर पादत पादत हाक झन डरबे, असन बेइज्जती हो जाही साले ला। आहा, ये पादे के बाद कतेक आनंद आथे तेला पदइया अच्छा जानही। दाई वो, दाई वो, का हो गे रे मोर बछरू? दाई वो, हमर गांव में पाद प्रतियोगिता रखे हे, जे ना पाद के जीतही नी, तेला 10,000 पैसा दिही। चुप रे, गड़ौना कचर के हो, हमन रामायण प्रतियोगिता, कबड्डी प्रतियोगिता, सिंगिंग प्रतियोगिता सुने हन, यहाँ का तुंहर पाद प्रतियोगिता हे दाई? सिरतोन कहत हे वो काकी, तोर बछरू हा। सही मा हमर गांव मा पाद प्रतियोगिता रखे गे हे, जे हा जोर से अउ अब्बड़ लंबा समय तक ले पादही, तेला विजेता घोषित करही। हाँ, पाद प्रतियोगिता रखे हे, वो तो ठीक बात हे गा, लेकिन जम्मो लोग लइका सियान समरत मन सकला रही, तेकर बीच में कैसे पादबे ददा? घर में भले अकेला रहन त पा लेथन फूस फास। हाँ, मोर से नी जमे ददा, ये पदई मदई ह। नहीं ना बो दाई, ते जाबे ना बो, जाबे ना। हैं, जोर जोर से पादबे, तन 10,000 जीतबे, तन ते मोबाइल लेबे। नी जाओं रे बेटा, नी जाओं रे। तोर ददा जाने नी मोला मरद ले ठठा डरी रे, दू फांकी चीट डारही मोला। नी जाने वो, नी जाने। हमन बताबो तभे जानी, हैं, नी बताबो त कहाँ जानी? ले बेटा ले रे, जाहूँ, हैं, नाम लिखवा दे रबे मोरो। सुन ना वो दाई, प्रतियोगिता में जाए से पहले ना अब्बड़ अकन मुरई खा ले रबे, तहन अच्छा जोर से ढकेल के पाद दे मस्त। हाँ रे, नी परवा नहीं तो, नहीं मोला मत सिखो कैसे पादना है तेला। ले देख मानिस रे भाई दाई हा। हाँ, मान तो गे, लेकिन तोर मोबाइल तो पक्का ही हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर गांव में पहली बार पाद प्रतियोगिता रखे गे हे, जेमे जोन ह जोर से अउ लंबा समय तक पादही, तेला 10,000 के इनाम दे जाही। त ये प्रतियोगिता म हमर गांव के जम्मो पदरी पदरा मन अपन हुनर देखाही। आओ संगवारी हो, शुरू करथन हमर पाद प्रतियोगिता ला। अरे गड़ौना, मोर नाम ला पहिली लेना रे, मोला भी जोर से पदासी लागत हे। रुक ना वो बड़े दाई, संभाल के रख ओला, जैसे नाम लिखाए वैसे नाम से आही। त पहला प्रतिभागी हे मंटोरा, जेहा टोरो टोर पादे में बिकट फेमस हे। त संगवारी हो, हमर मंटोरा बहिनी आही, वो अपन पादे के हुनर देखाही। कैसे वो, बने तैयारी करके नहीं आस का? सीटी मारे कस फुस फुस बस करत हे, अउ मनमाने बस्सात बस हे। ई, बने तैयारी करके आ रहे हों का? बड़ कन मुरई ल खाए रहे हों, हैं? अउ कहाँ पेट बदबदात हे। एक घाव मौका हे, बने कांख के पादत पाद ले, अउ दूसरइया मौका नहीं मिले रे भाई। ले ठीक हे, अभी जोर से कांख के पादत हे। कैसे हो गे वो? तुतरू बस ला बजास। जोर से कखई में, पादे के चक्कर में चड्डी में चिरक डरेस वो। जा वो, घर ले धो के आबे। त संगवारी हो, हमर अगला प्रतिभागी हे फदामा बड़का दाई, जेला पादे के 20 साल के तजुर्बा हे। त ले वो फदामा, चालू कर अपन भोंपू ला। आग लगा देबे वो बड़का दाई। वइसे पादे बर तो बढ़िया पादेस वो बड़का दाई, लेकिन एक कनक जोर लगा रहतेस नहीं, त रिकॉर्ड बन जा रहतिस वो। ओ, अरे गड़ौना नहीं तो, दू दू ठन जलजीरा पाकिट ला खा के आय रहे हों, अउ कतका पादहूं? जतका बेर पदासी लागत रही, ततका बेर बलाय नहीं हे। कइसे करबे बड़का दाई, जे पहिली नाम लिखवाय तेला पहिली बलाय लगथे वो। टेंशन झन ले, एक झन अउ बांचे, ओ तोर ले जादा नी पाद सकिस ना, त तीच ह जीतबे। संगवारी हो, हमर प्रतियोगिता ला बढ़ाए से पहिली मैं आप मन से एक ठन बात कहना चाहत हों यार। मैं आप मन बर पाद प्रतियोगिता रखे हों, अउ आप मन मोर वीडियो लाइक नहीं करो, सब्सक्राइब नहीं करो, इसने मजा नहीं आय ना यार। सब्सक्राइब कर दे करो भाई, तभे तो वीडियो बनाए मजा आही यार। ले न बे साले कुकुर, हमर दाई ल बलाबे ते, कतेक बेर के पादे बर बेकरार हे ते ह। फुल प्रैक्टिस करे ते ह, पूरा घर ला धुआं धुआं कर दे भाई। जल्दी बला ना बे। कोन बे चिचियात ते ह? तोर बहिनी डउका। बलात हों ना बे, एके झन तोरे दाई बस तो बांचे हे। त संगवारी हो, आप मन के बीच हमर आखिरी प्रतिभागी हे जकाड़ो भौजी। त जकाड़ो भौजी, आवो अउ अपन पाद के महक चारों ओर फैलावो। त ले भौजी, तोर पाद ला शुरू कर, काबर कि जम्मो गाँव वाला मन तोर पाद के सेंट ले बर बेकरार हे। बे सटके, ते का कहत हस? साले मन इहाँ सेंट ले बर खड़े हे रे। ई तो कइसे पादहूं? अब लाज लागत हे। लजा झन भौजी, जे करे सरम, ओकर फूटे करम। बढ़िया जम के पाद भौजी, 10,000 के सवाल हे। कइसे पादों गुड्डू, वहाँ बड़े मन हाबे। ओकरे डहर कुला करके पाद दे न भौजी, सरम घलो नी लागे, पदई घलो हो जाही। बने कहत हस गुड्डू, आँखी मूंद के भइगे निकाली देथों। का बात हे भौजी, का पादे हस, पूरा स्टेज हिल गे साले ला। वइसे के दिन के चपक के रखे रहेस वो। त संगवारी हो, आज के हमर प्रतियोगिता के विजेता हे पदरी भौजी, जकाड़ो पदरी भौजी, जेहा रिकॉर्ड तोड़ पादे हे। त हमर जकाड़ो भौजी ला मिलथे 10,000 रुपया कैश, 2.25 काठा अन्नदान अउ एक डब्बा हाजमोला। संगवारी हो, हमर वीडियो समाप्त होत हे, त लाइक करू, सब्सक्राइब करू अउ कमेंट म जरूर बताऊ। संगवारी हो, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन अगले वीडियो में।